जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान, वंदे मातरम। संगवारी हो, मोर जम्मो भारत के संगवारी मन ला मैं इंफॉर्मेशन देना चाहत हूँ। संगवारी हो, हिंदू धर्म म हमन गौ माता मन ला माँ माने जाथे। संगवारी हो, कोई अपन माँ बाप ला इसने रोड म छोड़थे का? आप मन से मैं पूछत हूँ। संगवारी हो, माँ बोलना सरल हे, मगर माँ के पूजा पाठ करना, सेवा करना कठिन हे। तो कठिन ला सरल बनावा संगवारी हो, कर्म प्रधान विश्व जग राखा, जैसन कर्म करथन वैसन फल चाखा। आज जेला हमन घर से बेघर करथन, कल हमू मन घर से बेघर होबो। आए दिन जेमन एक्सीडेंट होत हवय, मरत हे, वो मरत हे कारण हमन हर, हमर भारत देश के जितना संगवारी मन हे जो गौ माता मन ला रोड म छोड़ देथन, अउ आए दिन ये रोड म एक्सीडेंट होत रहिथे। आप मन ला ये जो वीडियो के माध्यम से दिखात हवं, ये विधानसभा रोड हे और ये गिरौद के ऊपर म आए दिन हर जितना ओवर ब्रिज हे या रोड म आए दिन गौ माता मन एक्सीडेंट होथे। सरकार वादा करथे कि मैं गौशाला बनाए हंव। गौशाला अगर वास्तविक म गौशाला म सही सेवा होतिस, तो गौ माता मन इसने रोड म पड़े रहितिस, आए दिन एक्सीडेंट होतिस का? आप मन बतावा संगवारी हो। तो मैं ये चाहत हूँ कि एमन ला सही ढंग से सेवा संस्कार होए अउ गौ माता के सही ढंग से पूजा पाठ होए। संगवारी हो, कोई भी चीज़ ला बोलना सरल हे, करना बहुत कठिन। तो आप मन बोलव अउ करना भी सरल हे, करहू ता। संगवारी हो, आप मन अगर कोई भी मरथे, तो मरथे तो दुख लगथे, तो मारे के कारण आपे मन हन। काबर रोड म छोड़ दे हो तो मर भाई, कोई गाड़ी म ब्रेक नहीं लगे, कोई गाड़ी म जल्दीबाजी की वजह से एक्सीडेंट हो जाथे। अभी रोड म हे, रोड म गाड़ी वाला मन के कोई गलती नहीं हे। काबर गलती नहीं हे? काबर रोड म हे तो अभी गौ बछरू मन कभी-कभी बीच रोड म चल देथे। तो ये आप मन कम से कम यहाँ 100 के संख्या म हवय गौ बछरू मन। तो एला मैं चाहत हूँ कि कम से कम हर गांव म गौशाला हो और गौशाला म अच्छा सेवा संस्कार होए, खाए पिए के अच्छा व्यवस्था होए। शासन के हर चीज ला मैं भ्रष्टाचारी ल देखत हूँ। जब संगवारी हो, जब पेड़ के जड़ हा कमजोर होथे तो पेड़ हा कमजोर हो जाथे। ओसने हमर भारत सरकार के कमजोरी ल देखे मिलत हे। अगर भारत सरकार मजबूत होही तो हर चीज हा मजबूत हो जाही। मैं सरकार से निवेदन करत हूँ, माननीय हमार राज्य के माननीय भूपेश बघेल से, ये हमार छत्तीसगढ़ के दशा ही है सरकार महोदय जी। आप मन देखत हो, गौ माता किसान बेटा हो, मगर किसान कहना सरल है, मगर किसान के फर्ज निभाना बहुत कठिन है। अगर कोई इंसान ह 2 मिनट जाके धान लगाए ले किसान बन जतिस, 2 मिनट गौ के सेवा करे ले वह गौ संस्थान बन जतिस, तो ओसने करके अपन जिंदगी निकाल लेतिस। ये आज देखत हो स्थिति हा, ये आए दिन एक्सीडेंट होत हे, हमर गौ माता मन आए दिन मरत हे, हमन ला कतना दुख होथे, कतना। मैं तो हर जगह के एडवाइस देत रहिथौं, मैं एम्बुलेंस बुलाथौं, कोई भी गाय बछरू अगर रोड म हादसा होथे, मैं चाहत हूँ कि एमन ला सही, एमन के जगह मिले और बढ़िया सेवा संस्कार होए, ताकि लोगन मन ला आज ये गौ माता के प्रति प्रेम खत्म हो गए और प्रेम फिर वापस आए। माननीय भूपेश बघेल जी, आप गरवा, घुरवा और बारी ये सब बोले हो, तो इसने हे आप मन के छत्तीसगढ़ के दशा हा। मैं छत्तीसगढ़ के कसडोल के रहइया हूँ, अउ हर जगह मैं देखता हूँ, आज हमर रायपुर म रोड मन खराब हे, तो गांव के रोड मन के का दशा होही? और न्यूज वाला संगवारी मन डराथे। संगवारी हो, आप मन डर के मत काम करो संगवारी हो, पैसा रंडी भी कमाथे संगवारी हो। आप मन पैसा सही चीज के लिए कमावा, ताकि आप मन के जीवन हा सही चले। लोग लइका मन ला अच्छा, बहुत स्पीड से गाड़ी आथे। हाँ, चल, ओती चल, ओती, ओती, चल, चल बेटा, चल, ओती चलो। संगवारी हो, चल, चल बेटा, चल, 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 एती चलो बेटा, चल, चलो। हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, आप मन दशा अउ दिशा ल देखत हवा ये वीडियो के माध्यम से। तो ये हमर छत्तीसगढ़ के दशा संगवारी हो। मैं भारत सरकार माननीय नरेंद्र मोदी जी से मैं निवेदन करत हूँ कि गौशाला बनाना सरल हे, गौशाला म एमन के सही ढंग से सेवा नहीं हो पात हे। एमन रोड म आए दिन पड़े रहिथे, आए दिन एक्सीडेंट होत रहिथे, आए दिन मरत रहिथे। एमन ला, हमर गौ माता ला एमन के हक दिलाना हे और हमर भारत देश ला एक नंबर में ले जाना हे। जय गौ माता। जय गौ माता। चल, चल बेटा, चल, आ, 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 एती आ, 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 आ जा, आ। संगवारी हो, ये दशा हे। ये वीडियो ला अधिक से अधिक संगवारी हो शेयर करा, ताकि ये मन ला सही ढंग से ये मन के हक मिल सके और ये मन के जीवन बहुत लंबा रहे और हमर किसान क्षेत्र म बढ़ोतरी होए। आज अकाल के कारण की हरे, हर गऊ बछरू मन रोड म मवेशी मन पड़े, एक्सीडेंट होथे, पानी नहीं गिरत हे, कारण ये हरे। हमन के सेवा म कमजोरी आ गे संगवारी हो किसान भाई मन के, और हमर जितना भी भारत देशवासी मन मतलबी हो गए हे, तो मतलबी मत बना संगवारी हो आप मन। और एक ठो एडवाइस दहूँ, जे देश म अगर दारू, बीड़ी, सिगरेट, नशा पदार्थ बिकही, वो देश ह सुधरना मुश्किल हे। तो स्वच्छ भारत, हमन ला नशा मुक्त भारत देश बनाना है और गऊ बछरू जितना जीव जंतु के सेवा करना है संगवारी हो। आज आए दिन पोल्ट्री फार्म म मुर्गा मन के बहुत पूरा भारत देश म हत्या होथे, वो सब ला रोकना है। हर कोई के माँ बाप होथे संगवारी हो, जेकर लोग लइका मरथे, ओला पता है कि ओकर घर म कतना दुख से जीवन बीतथे। अब ये मन बोले नहीं सके, भगवान एकर नाम से मतलब ज़्यादा मुँह नहीं दे कि ताकि लोगन, ये मनुष्य मन अच्छा ढंग से जी सके। अगर ये मन के मुँह रहितिस तो गारी देतिस, गारी देतिस तो इंसान बर्दाश्त नहीं कर सकतिस। संगवारी हो, तो वीडियो ला रखत हूँ, आप मन फिर ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करो। जय जवान, जय किसान, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय। हाँ, हाँ बेटा, क्या हो गया बेटा, क्या हो गया? पापा, मम्मी, चलो उधर, चलो उधर, चलो। हाँ।